धीरे धीरे, धीरे धीरे जे आळस फैलावो नी, जे सत्संग रे मायने, जागरण मायने, हरि कीर्तन रे मायने जागृत होवे, जागरण, जागतो रे पण ऋण चाढ़े नी, जण जा अपणो भगवान दीनबंधु दीनानाथ आपां रे ऊपर मेहर करे। तो आ तो सत्संग है, सत्संग रे मायने बड़ो गुण है। सगळे बड़े भाव हूँ बैठपणा, सन्मुख होपणा, सुण्या भलो। और भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में होवे गाखफळ रोग। सत्संग और हरि कीर्तन कोई बिरले आदमी ने मिले, जिकर भाग होवे बाने। कहे संत सगराम, कहे संत सगराम, तू राम ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी, थारो माजनो जासी बिखर। बिखर जासी माजनो, बिखर जासी माजनो, तन मिलसी खच्चर री जूण। मारां रे पड़सी टाकिया, नर थारे ऊपर लदसी रे लूण। ऊपर लदसी लूण, ऊपर लदसी लूण, तन चढ़ासी सामी रे शिखर। संत कहे सगराम जी, नर तू राम ने भूल्यो कीकर। सगराम जी महाराज बड़ी अच्छी बात कही है कि कहे संत सगराम तू राम ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी थारो माजनो जासी बिखर, बिखर जासी माजनो तने मिलसी खच्चर री जूण। मारां पड़सी टाकियां नर थारे ऊपर लदसी लूण। ऊपर लदसी लूण तने चढ़ासी सामी शिखर। कहे संत सगराम जी नर तू राम ने भूल्यो कीकर। राम राम है जिको बड़ो पवित्र है भलो। जग में सुंदर है दो नाम, कृष्ण केवो चाहे राम। राम सब बड़ो है। राम बढ़ाया सब बधे, बल कर बधे ना कोई, बल कर बधियो राजा रावण भी लंका दीनी खोय। राम नाम की लिसरनी धर अंबर बिच है एक। राम नाम री जगह लिसरनी बणी है नी, पैड़िया लगा बणी। आ एक ही है, जे 100-200 होए नी, तो भले काई, बाकी आ एक ही है, कोई भी ई पैड़ी माथे चढ़ सके, ई पैड़ी माथे कोई भी चढ़ सके। राम नाम की लिसरनी धर अंबर बिच है एक। राम नाम सुमरण करिया बे तिर गया संत अनेक। राम राम ने जिका रटना करी और राम राम ही है। जिस भजन में राम का नाम ना हो उस भजन को गाना ना चाहिए। जिस जगह पर अपना मान ना हो उस जगह पर जाना ना चाहिए। इर वास्ते संसार रे मायने सब बड़ो राम रो नाम है जो पवित्र है। और आपां भक्त लेवता जा रिया। तो एक बार सगळे बड़े भाव हूँ भगवान रो जयकार लगाया। बोले सियावर रामचंद्र भगवान की, बोलो गुरु विश्वकर्मा भगवान की, माता पिता गुरुदेव की। वाह अवतार जी, आदर आदर। अरे म्हारी रे मरम रो, हे साधु ना मिले म्हारी हेली। अरे म्हारी रे जोड़ी रो साधु ना मिले म्हारी हेली। अरे किण संग करूं मैं सनेह म्हारी हेली। अरे किण संग सतसंग गंगा की, सतगुरु दीन दयाल की। मारी मरम रो साधु नाय जोगी मारी, एली किण संग करूं सनेह। अगर आदमी ने भगत ने भगत मिले नी जण बड़ो राजी होवे, ज्ञानी ने ज्ञानी मिले नी जण राजी होवे, मूर्ख ने मूर्ख मिले नी जण के हमें जोड़ी ठीक मिली है, एक डोला हो गया। हाँ। मारी जोड़ी रो साधु नाय मिले, हेली मैं किण संग करूं सनेह। मैं पूरबियो पूरब देश री, बोली लखे ना कोय। पूरब देश री यानी भगवान रे घर री जकी पूरबला लेख है, बी बोली ने कोई आदमी याद कर ले नी तो कई कमी को रे। मैं पूरबियो पूरब देश रो, मारी बोली लखे ना कोय। जे मारी बोली लख जावसी तो भाग पूरबला होय। जे अगर कोई बड़े भाग हूं ई कोई आदमी ने याद आ जावे और कह दे भाई आपां रे भगवान रे बड़ो कठिन करड़ो कवल वचन करियोड़ो है के भगवान ई 9 महीने रे नारकी हूं बारे काढ़ दे और बारे आया बाद रे मायने मनुष्य जीवन मिले जण थारा ही थारा, थारा ही थारा, इत्ता इत्ता भजन करूं, जिके तू हुणतो हुणतो ही रह जे। जणे भगवान आपां रे ऊपर मेहर कर परो नव नारायणी देह बणा पणी भेजे के ले भाई। नुगरो मती हुई ना, बदली मती ना। आपां बारे आवां, संसार रो हवा लागे, जण टाबर बाळ हाथ देवे, जण घराला राजी हो, भाई टाबर बाळ हाथ दे दियो, बाळ हाथ मारो करम रो दे दियो, बीरे बिछेड़ा हो गया। ब्रह्म और जीव रो अलग हो जावे, बीरे बाद में बीती ताई परमात्मा री बिना दर्शन होता रेवे, सेंद रो बिना भगवान रो कीर्तन हुणीजतो रेवे। और जद बो दीसणो बंद हो जावे नी, जण बो सगळी सोचा विचारो करण लाग जावे। जद कहे मैं पूरबियो पूरब देश रो, मारी बोली लखे ना कोय, जे मारी बोली लख जावसी तो भाग पूरबला होय। अब मारी मरम रो साधु नाय मिले, हेली मैं किण संग करूं सनेह। फेर केवे, का तो तिल कोरा भरार, का लीजे तेल कढ़ाय। का तो तिल है जिका, यानी का तो है जी रेवणो चाहिए। अर का जको घणो गहराई में नी जाणो चाहिए, आपां तो ठीक रेवे के गिस्ती आलो गाडो ही तो गुड़क जावे, अर सच्चा कर्म भी हो जावे, अर भगवान री भक्ति भी हो जावे। एड़ो कर्म करनो चाहिए, जिकर में संसार में आया तो सब चीजां रो लाभ मिल जावणो चाहिए। जद केवे का तिल कोरा भला, अब इन कठी भी ढुको लो, का तो सत्संग रे मायने जावणो नहीं चाहिए। जे जा परे नी, जण पर एकदम मन ने दृढ़ता राख पणी और बी चीज ने ग्रहण करनो चाहिए कि वाकई आपां कोई सत्संग रे मायने बैठा। का तिल कोरा भला, का लीजे तेल कढ़ाय, अध बिचली कुलर बुरी। अरे बा दोनों दीन हूं ई जाय, घर री रेवे न कोई घाट री रेवे, अध बिचाले ही रहे जे, ना तो नींद ले जेड़ो रेवे, ना कोई सत्संग सुणे जेड़ो रेवे। आदमी एड़ो मन डिगो पीछो नहीं होणो चाहिए, मन ने एकल धार करे नी, जद जा अपणी सत्संग री बात समझ में आया करे। मारी मरम रो साधु नाय मिले, हेली मैं किण संग करूं सनेह। फेर केवे सुनो, कड़वे पाना री कड़वी बेल री, फल ज्यारा कड़वा होय। खारी जिको भी बेल है तो, जे कोई पौधो है तो, जे भी कुछ भी है तो, खारी है जिकी री जड़ हूं ले पणी ऊपर शाखा ताई। अगर कठों ही चाह कोनी तो बा खारी चीज होय। तो नुगरो आदमी होय नी जिके रो भले ठेठ हूं ले पणो ठेठ ताई रो, फिर गुणा करो नी तो बो बेड़ो ही रह जाए, भले बिने कठी बैठा दो। क्योंकि मूंद ने चाहे गंगा रे मायने कित्ती भिजो, बाकी बैठो बीरी कलडाण बीरो तंगपणो नहीं जावे। जद केवे कड़वे पाना री कड़वी बेल री, अर फल ज्यारा कड़वा होय। बीरो फल लागे नी तो ही वो कड़वो होवे, खारो होवे। जैसे मान लो आपां तुम्बे री बेल ने लेर चालां, तो तुम्बे री बेल है जिकी जड़ हूं ले पणी शाखा ताई खारी होवे, और बीरो फल है नी जिको भी खारो होवे। लेकिन बी खारास ने मेटण वास्ते तुम्बा रो अचार बणावे। बीरे माथे शब्द री चोट लागे, चाहे गरम करे, चाहे उबाले, चाहे कुछ भी करे, लेकिन बीरे गरम चोट लागे नी, जण बीरी कड़वाई है, जकी जा परे नी, जण तुम्बो हो ज्यो मीठो, मीठो हो ज्यो, जण लोग अचार कर पणा जीमे। तो जिसी प्रकार आपां लोग हां जिका एकदम इयां समझ लो, बेल रे खाखरियो लागे नी, जण लागतो तो चीयो होवे, अर रंग रो ही हरो होवे, अर दिखण में ही कोजो होवे, अर बिन खावे नी तो ही खारास लागे, लागे नी? और जिके टाइम बीरो समय आ जावे, रुत आ जावे, बी टाइम वो खाखड़ी हो नी, जको वो बेल हूं कनारे भी हो जावे। उलपणो पीलो जरद हो जावे, रंग रो ही बड़ो फूटरो हो जावे। और पछे बीरी खुशबू है नी, जकी बढ़िया आवण लाग जावे। खाखड़ियो हागणी है, लेकिन फिर उलने रे बाद में भी सुगंधी है नी जिकी भी बढ़िया आवण लाग जावे, और पछे सजनो जीमे तो ही मीठो लागे। तो अब आपां ने तो ई खाखड़िया ने उलनो है, जिको तो एक सत्संग रो ही साधन है, और कोई दूसरो साधन नहीं। सत्संग रे मायने भजनों रे द्वारा, संतों री महिमा रे द्वारा और संतों रे वेद शास्त्र रे द्वारा आपां ने उलनो है, आलो को रहनो नी भलो। हाँ, आलो रीठो रह गया नी, भळे कितला ही गोरा। कड़वे पाना री कड़वी बेलड़ी, फल ज्यांरा कड़वा होय, 12 कड़वाई जद जावसी रे मेल बिछोवा होय। म्हारी जोड़ी रो साधो नाय मिले, हेली मैं किण संग करूं सनेह। लू लाग्यां बेली जळे। अब अंकुर रो बीज है नी जिको आत्मा रे मायने पैदा होड़ो है। अंकुर ने काढ़े, कुबद ने काढ़े, सुबद ने माया लेवे, जण जा अपणा कोई सत्संग री बात ध्यान में आवे। तो अंकुर रो बीज होवे नी, वो चाहे थोड़ो घणो ही रह जावे नी, तो भळे पामर जावे। तो बीरे ऊपर शब्दां री चोट लागे, जण शब्द रूपी री लू चाले नी बीरे ऊपर कर, जण बी अंकुर आले बीज रो पापो कट जावे, और बीरे मायने सुमत आ जावे, सुमत आ जावे, जण सत्संग री बात करण लाग जावे, जण बीने गुरुमुखी आदमी केवण लाग जावे। गुरुमुखी आदमी हो जो बैठो ही फूटरो, बोले ही फूटरो, बात करे ही फूटरी। हाँ, नुगरो आदमी बैठे नी तो बैठीजे कोनी, जे बैठे तो चळपळाट को मिटे नी बीरी। कबीरदास जी महाराज स्पष्ट बात लिखी है, सुनो, नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार, एक नुगरे के शीश पर तो लख पापियां को भार। जद के लू लाग्यां बेल जळे रे होवे बीज रो नाश। केवे कबीरो धर्मीदास ने पछे नहीं है पाछी उगण री आस। म्हारी जोड़ी रो साधो नाय मिले, हेली संग मैं किण संग करूं सनेह। बोले सतगुरु दीन दयाल की, बोलो मात पिता गुरुदेव की।